એક સુંદર કવિતા રજૂ છે કાવ્ય રજૂ છે જેની રચના ભારતીબેન ભંડેરી અંશુ દ્વારા કરવામાં આવી વસ્તી વિશ્વ દિવસ અગિયાર જુલાઈ ના રોજ આવે છે તે સંદર્ભમાં વસ્તી વધારો છે દેશની સૌથી મોટી સમસ્યા वदति जनसङ्ख्याने सा च वामाथे असोऽपि वस्तिवधारो छे देशनि सौथी मोकि समस्या धरुचि विचारी भा दायचे थाती चमता बारनु आमखा सावी देचे प्वयंचाया वस्ति वदारो छे काहे गमे तेटली प्रगति करे अपनो दे प्रति विस्फोटति उत्पादन चाय के रहे छे कायम जीवन घरूरी

ટીગટી දરકસમર્નુ મરછેઆવધતી ගટવત දરકસમ્યનુ મરછેઆ પધત දતીવતી अपनावाय वाया जन तो जाय वार्ता घरटे वार्ता बाधा रो छे देछेनी सोती मोक समाश्या अंचु शेक्षण तीज फेलाते साथी समझ दारी वीनाचेक्षण नहीं उदारू

व्य रचना वस्ती दिवस निमित्ते भारतीय भंडारी सुंदर काव्य रजू कर